यलया थेचोया नवदुर्गा भवानीया चिन्नितया जात्रा इच्छोले सुनाकोथी दुगु बालकुमारी देगले कुल्पी एकी यागुदु थेचोया नवदुर्गा भवानीया त चिन्नितया जात्रा इच्छोले या मागु महत्त्वपूर्ण निचागु पर्वत मध्ये फुलपाती खुनु कुल्पी होम यागु ख नुगु मुकुट्या त तान्त्रिक विधि जगे यागु लागि थोहोम यागु ख थेचोया नवदुर्गा भवानी था जिन्निदे छक मुकुट हिलिगु प्रचलन दुसा ये खोपलिसे मेमेगु थाय अस्तमात्रिया प्याखने धासा मुकुट प्याख कोचालकी उना छोइगु ख नुगु मुकुट जग्या त याइगु कुल्पी होमे यलया दह चोकिया गु हगु आगसी चाकीगु ख थुकिया लागि छुदिन्य विधिपूर्वक खाली तुति न्यासी वना आगसी हगु ख थेचोया नवदुर्गा भवानीया चिन्नितया जात्रा ओंगु साउन 10 गते कठामुगा चरे खुनु न्यागु ख थो जात्रा लिच्छ बितेस यले किरात वंशया त पराजय यागु इतिहास लिसे स्वागु खनिदु